श्रीमद्भगवद्गीता त्रयोदशोऽध्यायः क्षेत्रक्षेत्रज्ञविभागयोगः अमानित्वम् अदम्भी त्वम् आचार्योपासनं शौचं स्थैर्यमात्मविनिग्रहः इन्द्रियार्थेषु वैराग्यम् अनहङ्कार एव च जन्ममृत्युजराव्याधि दुःखदोषानुदर्शनम् असक्तिरनभीष्मङ्गः पुत्रदारगृहादिषु नित्यं च समचित्तत्वम् इष्टनिष्टोपपत्तिषु मयि चानन्ययोगिना अरतिर्जनसंसदी अध्यात्मज्ञाननित्यत्वं तत्त्वज्ञानार्थदर्शनम् एतज्ज्ञानमिति प्रोक्तम् अज्ञानं यदतोऽन्यथा ज्ञेयं यत्तत्प्रवक्ष्यामि यज्ज्ञात्वामृतमश्नुते अनादिमत्परं ब्रह्म न सत्तन्नासदुच्यते सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति अनुपादः श्लोक आत् न दश अगारो बार अभिमान्शून्यता दम्भहीनता অহিংসা ক্ষমা সহনশীলতা সরলতা গুরুসেবা দেহ ও মনের সুচিতা মনকে সংযত করা সকল বিষয় বৈরাগ্য অহংকার না করা জন্ম মৃত্যু জরাব রোগ সুখ দুঃখ দ্বেষ কিছুতে আসক্তি না করা পুত্র স্ত্রী গৃহে অনাসক্তি ইষ্ট অনিষ্টের ব্যাপারে সমচিত্ততা একনিষ্ঠভাবে আমাতে ভক্তি করা নির্জন স্থানে থাকা লোকের মধ্যে থাকাতে অনাগ্রহ আত্মতত্ত্ব ও মুখ্য বিষয়ে সর্বদাই উপলব্ধি এই সকলকে বলে জ্ঞান আর ইহার বিপরীত হইলে তাহা অজ্ঞান বলিয়া বুঝিবে অনুবাদ শ্লোক তেরো জ্ঞ কাহাকে বলে তাহা বলিতেছি ইহা জানিতে পারিলে পরমানন্দ পাওয়া যায় যিনি ব্রহ্ম অনাদি তিনি সৎ বা অসৎ কিছুই নহেন অনুবাদ শ্লোক চোদ্দ সেই ব্রহ্ম সর্বত্রই হস্তপদ মস্তক মুখ এবং করণবিশিষ্ট তিনি সমগ্র জগৎ জুড়ি আছেন